जी नाहे ये एहतजाजी सिंधु बचायो सिंध बचायो लॉन्ग मार्च जेका 28 जनवरी ते सिंधु दरिया जे सखर वारी पुल ते असां गुल निछावर करे लॉन्ग मार्च शुरू कयो आहे जेको 23 फेबरवरी ते कराची पहुचूं। असांजा मुख्य मसला उन्हनि में सिंधु दरिया ते 6 केनाल न ठाहिया वञनि, सिंध जी ज़मीनूं कंहिं बहाने ते ग्रीन पाकिस्तान इनिशिएटिव या कारपोरेट जे बहाने सां फ़ौजियुनि खे न ॾिनियूं वञनि। उहे ज़मीनूं सिंध जे हारियुनि जूं आहिनि, सिंध जे मिडल क्लास जूं आहिनि, उहे ज़मीनूं उन्हनि खे ॾिनियूं वञनि। ऐं सिंध में दारी आबादकारी कंहिं बि सूरत में असांखे क़बूल न आहे। असां जेको शागिर्दनि सां जेके नाजाइज़ियूं थियनि थियूं उते फ़ौजी ऐं रेंजर्स स्टूडेंट जीअं पहुचे थो यूनिवर्सिटी में त उनजी तलाशी अची तज़लील करे उन क्लासनि में थो वञे ऐं इन क़िस्म जी तज़लील में तइलीम हासिलु न थींदियूं आहिनि, उहा शइ असांखे मंज़ूरु न आहे। उहे दोस्त जेके सिंध सां मोहबत कनि था उनखे जबरी कंबे गुम कयो वियो आहे, उन्हनि खे फौरी तौर ते आज़ादु कयो वञे। ऐं मज़हबी इंतिहा पसंदी जेका कंहिं बि सूरत में असांखे क़बूल न आहे। इहे सिंध जा अहम मसइला आहिनि, पर इन्हनि खां वॾो मसइलो आहे उहो बुनियादी मसइलो आहे त सिंध ग़ुलाम आहे। असां ग़ुलामी मां छुटकारो चाहियूं था, पर इहे सिंध जा बुनियादी मसइला आहिनि, इन्हनि खे खणी असां 28 जनवरी ते सखर मां निकिता आहियूं। 23 फेबरवरी ते असां कराची पहुचंदासीं। असां तव्हांजे तसलसल सां, तव्हांजी कुर्बनि सां, तव्हांजी मोहबत सां सॼी सिंध खे अपील था कयूं त 23 फेबरवरी ते बिना तंज़ीमी फ़र्क़ जे सिंध ख़ातिर गॾु थियो त सभु टपड़ वापसि ॾींदासीं।